Konsep şehir boyutu. Hüseyin की सुन्नत पैगंबर सुन्नत का नाम से मुझे पितर बना मैं पैगंबर की सुन्नत को सुन्नत से मुझे को हुसैन का माल अल्लाह अकबर देख पैगंबर 18 ज़िलहज के नाम को इन्होंने आमी करी और या रसूली देंगे जब पत्थर मना देंगे जब कोना करीब मना पैगंबर तहत बड़ी सोच पैगंबर में ला मथो माशे बा पैगंबर सिमिला पैगाम का नबी कफ्तान से नबी ला आखिरी विदा कर मदीनी में यानी इस्लाम से हम सोहबत कर युद्ध बदस अमीर अल-मोमिनीन ने फिले पैगंबर मेंबर तक दो बार लकसल जो यूहन्नास ना किताब वाल बेवा हो गया सुई हक चिंगी कर दिया ना पैगंबर बरसो ताकि हसे क़यामत जल्ला ये चिंगी का सुई हक हट गम्मा शहादत अल्लाह वलाए चंद नया यानी दस्तार यानी नहीं थे आगे जिंदगी भर नया तकलीफ से यहाँ अल्लाह ने नजात कर देने नया यहाँ में यानी ना आया अच्छे हुए यहाँ ये हक वाला बिस्मिल नया ये हक वफ़ा तो कोई में देची सिरान से दस या नबी अल्लाह यानी कसर में भमत सुपना नजर में नहीं बयान कसर में फसूला हक चिगरी करे चिंगले सहाबी ले गल को जांची की माल गनीमत को लेगी नस्केर को यूं इस आगाले का गनीमत को माल गनीमत को मिलन में सब वाला ये लापी बिधुर हुए गया में सिमुला खाली सो इशारा बेवकला दूर को किस नहीं हो उम्मत भी बदला लेना चाहिए पैगंबर कसर में हसनैन नबी के और पुरुषों से इदा नहीं ये बहुत हलाल आमा कोई खुर को नहीं सकता हसनैन और सनामा अजीज़ का खुर को सच दर्द ज़हरा से की और को ये खुर को चादर बना चस्पन अरिंचनी जिसे उम्मरी बबी न बदल लो मेरे जी का पैगंबर खुरपों से मिलो मस्जिद को बदल मसद रियो सहरा हंसने लगा सर में जिजी गमो पैगंबर का खुरपो जमना इलाही उसको तो जुने ये बाबा खुरपो पे बागद में ये बाबा ज़ईफ़ सोचे हो ये बाबा कमज़ोर सोचे हो अल्लाहु अकबर तुर्को तब्बिल ज़रा सोफ़े वाक़े ये ज़िंदगी बहाना बस्मिल बरकोसे पैगंबर यक़ूमी का नाम अल्लाहु अकबर रस्को जी का नाम लिबास मुतहर बोलें मना मोहरे नबूवत को बोल सकते अल्लाह लोग से नाम थम बना चादर बना बबी का खुल खुल नजर ले गल मो या लकुस का दुबाना ज़ैनब लखों में सज्जाद का खुल खुल सोच बो अजब वाला सहारा ले गल मो या ला यकीनियो मस्जिद गम से सहाबा यो अल्लाहु अकबर अजर तुम्हारा सहारा खुदावंदा ज्यादा दारे बारगाह कबूल कर या अल्लाह खुदावंदा रिश्तों मेरी बारगाह कबूल कर या अल्लाह गम अहले बैत के अलावा गम से मस्तन या अल्लाह आखिरी औकात में पैगंबर को ज़हरा
مسامي بارغ پیغمبر نصیبوں في البدر دوقو من ضب الباب زہرا کسل نی بابا آرام جسیو نی بابا زندہ سیو دیدہ سین ملو سجس Young Abdul the enemies is what the spells will wait and I don't set time in the love. Soon as it up for Baba Zahra, the Dose, Siri Shike, and Sam was a say, Nibaba Ram the Seo, Nibaba Zinda Seo, Petam against Allah. ملك الموت زهراء عيسى تنسل ببي زهراء دنیا اس کو تھمی حرمت ہے جو ملک الموت ناتا نبور بحن ہوئے ہوئے بابا نبور بحن ہوئے ہوئے جوان بنگان نبور بحن ہوئے ہوئے Zahra babi ko famin kulen diyo samayo dahay hayle Zahra diling me yuna babi ko famin kulen babala bila bain pa diling mo sona Zahra mo sona Zahra Zahra أجركم السهر آخر جمع التماس الوان خداوند الذي أذان عليه البركة قبول بصراط زهرا بابا نبر بيانا شسفنا رنچن ببيك سيمز بابا نسير الله فهمي بابا هاي هاي يا زهرا يا ببيك سيمز سکینہ زمان ورم سنگ زسما لیکن فرق ہوئیو سکینہ بابا در بنا شمیر لکھری سکینی کرو دشمن کو نداری کو سکینی اجرکم الزہرہ یا اللہ زہرہ لمت سرزل شبرو سجاب میں کئی مغلبہ زہرہ لیوسم سمیا بدی حرمت پنگی حرمت بدوئن ملک المولی اجازت لنت بیومی میں علی نغلمیتا مومنا زہرہ سبے گزوفن وجہ یوسم سے زہرہ لے ملک المولی اجازت لنت بمجفی سبو لیکن امت محمد اجازت لن سیام لے سکھ فیس کو نرجنگ بجنا زہرا اس سچ کو میں بابا یہ زہرا لتا شکرے نہ سکھ فیس کو نرجنگ بجنا سکھ فیس کو نرجنگ بجنا